कलसा मढ़ई के सेवा तोर गावय वो, घर घर कलसा मढ़ई के सेवा तोर गावय वो, अरजी ला सुन ले वो माता। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माँ परमेश्वरी। मैं नितिन दुबे माँ के जम्मो भगत मन ला, मोर सुनैया मन ला सादर प्रणाम करत हूँ, जोहार करत हूँ। दोस्तों, मैं आवत हूँ 16 मार्च के माँ परमेश्वरी के शोभा कलश यात्रा माँ सारंगढ़ मा। अउ देवांगन समाज द्वारा आयोजित ये शोभा यात्रा 16 मार्च के सुबह 9 बजे से माँ काली समलाई मंदिर से शुरू होही अउ साथ में होही मोर जसगीत के प्रोग्राम। त आप मन सादर आमंत्रित हावव, तो चले आवव माता के भक्ति मा झूमे बर, माता के जसगीत मा नाचे बर अउ माँ परमेश्वरी के गुणगान करे बर। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माँ परमेश्वरी, जय देवांगन, जय महाजन। ओकरो घलो हे न्योता, तैं आ जाबे, तैं आ जाबे ओ दाई, झूपत झूपत तैं हा।